जोहार संगवारी, छत्तीसगढ़ के संस्कृति में जुड़वास तिहार मनाए के जुन्ना परंपरा हे। जुड़वास यानी ठंडकता अउ शीतला यानी शांत स्वभाव, इही दूनों के प्रभाव आय जुड़वास। गांव में एकरे सेती माता शीतला मंदिर देखे जाथे। पहिली गर्मी के निकलती अउ बरसात के शुरुआत म आलस माता, छोटी माता अउ बड़े माता के प्रकोप ह महामारी के रूप लेवत रिहिस। माता के विकराल रूप के प्रभाव चेचक या माता के रूप म पीड़ित व्यक्ति म दिखे। इही प्रभाव ला रोके खातिर माता शीतला मंदिर में बइगा के माध्यम ले तेल संग हल्दी चढ़ा के पूजा अर्चना करे जाथे। पहिली ले चलत आत ये प्रथा के चलन गांव देहात में आजो देखे ला मिल जाथे। ये अलग हे कि जागरूकता के सेती चेचक के टीका लगे ले अब ये बीमारी लोगन मन म नइ के बराबर देखे ला मिलथे। इही कारण आय आजकल जुड़वास तिहार के महत्ता अब कम होवत हे। पहिली के तुलना में आजकल ये तिहार के स्वरूप म घलोक बदलाव देखे जात हे।